आज सरस्वती पूजा उ कारण से पूरा नहा धोवा के फ्रेश हो गइल बानी। पूरा कपड़ा उपड़ा लगा लेले बानी। हम आगनी हई दोस्त लोग इहो नहा धोवा लेले बा, कपड़ा उपड़ा पहन लेले बा, मगर मुंह नइखे धोले। एकरा कथी कहे के चाहत लगन कमेंट करके बतावा लगन। ऐसन आदमी के मार चले नइखे देले नहा धोवा के मुंह धोवल। हम आगनी सन कुछ देर इंतजार कइला के बाद हमनी चल देनी सन। ओजन देख सकतार लगन हमनी रोड छोड़ देले बानी सन, नहर तक हमनी चल देनी सन स्कूल में। तो कुछ देर हमनी चलला के बाद हमनी स्कूल में पुग गइनी सन। गेट के बाहर देखतानी इतना ना काफी ज्यादा भीड़ बाटे। तो हमनी आ गइनी सन भीतर आके देखतानी एजन के माहौल कुछ अलगे बाटे। देखतानी पूरा लोग भरल बाटे, प्रोग्राम देखे लागे त कैसे। तो हमनी आ गइनी सन एके पूजा करे, डायरेक्ट पूजा उजा करके हम आ गइनी एके बार हॉल में। तो ओजन जाके देखतानी कि हॉल में आके देखतानी ओजन देखतानी कथी के कार्ड बटाता। तो सुने में आवता कि ओजन कूपन हवे, कूपन आला बा तो प्रसादी ना मिली। तो हम जाके फटाफट से कूपन लेके हम चल देनी एके बार प्रसादी लेवे खातिर। कूपन लेके हम एके बार डायरेक्ट आ गइनी ओजन प्रसादी ठन पर कूपन देके हम प्रसादी ले लेनी। ओकरा बाद हम लेके चल देनी घर। कैसे सरस्वती माई के तो पूजा हो गइल, मगर पेट के पूजा ना बोल। हमरो पूजा करे के पड़ल, पेट के पूजा करे खातिर हम चल देनी घरे। रास्ता में देखतानी एगो ऑटो वाला भेटा गेलन, ओइ पे बैठ के हमनी आ गइनी सन एके बेर। जन पुल ठैना जन गांव के रास्ता पर उतर गइनी सन। एन से हम कुछ देर चलला के बाद हम घरे जाके पड़ी। तब कुछ देर चलनी सन तो घरे आ गइनी। जाके के मम्मी से कह के एके बेर थलिया में करवा लेले बानी। पूरी रोला, सेवई रोला, पनीर रोला के तरकारी रोला। ओकरा बाद खाओ के हम डायरेक्ट एके बेर आ गइनी ऑटो ठैन। ऑटो में जाके देखत रहनी सन केनौले जाके घुमावे के फिराक में रहनी सन। पूरा देख के लेनी सन, निमन से चार्ज में डाल देले बानी सन। चार्ज में डाल देले बानी कि कोनो ऐसन दिक्कत उक्कत ना होई। तो ओकरा बाद चार्जो होता जन पूरा आगा पाछा से पूरा पोछ पछ दियाल कर निमन से कि कोनो ऐसन आदमी शिकायत उकायत ना करी। ऊपर लेके घूमे जाए के बाटे तो पोछ ओछ देनी सन। ओकरा ऑटो में चार्ज हो गइल तो हम ले जाके चुपचाप बैटरी ले जाके घर में दे देनी। ओकरा बाद हमनी ऑटो निकाल के लेके बैठ के चुपचाप हमनी चल देनी सन घूमे खातिर। तो सबसे पहले हमनी चल देनी सन फास्ट कइले लेके चल देनी सन ऑटो। दोस्त कह के कि ना तो चलो सन जल्दी, ना तो प्रोग्राम बीत जाई। तो हमनी कुछ देर चलला के बाद हमनी स्कूल के गेट ठैन हमनी आ गइनी सन। ऑटो लगा देले बानी सन रोड के जरी। हमनी चल देनी सन एके बेर स्कूल के भीतर। एजन आके देखतानी तो अभी तक ले बुझाता प्रोग्राम नहीं के शुरू भइल। सब लोग अभी लइका उइका सब खड़ियाइल बाड़ सन। हम देखता सन प्रोग्राम के इंतजार करतार सन। देख सकतार सबके चेहरा पर पूरा डाउन बाटे, यार बाटे। तो बैठल रहनी सन, हार पास के बैठ गइनी सन। ओकरा बाद हमनी लेके चल देनी सन कोने सन प्रोग्राम होई ना, अभी बहुत टाइम लागी। तो हमनी ऑटो में बैठ के चल देनी सन घूमे खातिर। सब दोस्त बैठ के हमनी एके बेर डायरेक्ट आ गइनी सन बैडमिंटन में जाके देखते काफी ज्यादा भीड़ बाटे सरस्वती पूजा के कारण से। कारण से बहुत ज्यादा भीड़ बाटे। तो हमनी ऑटो रख के एके बेर चल देनी सन हमनी घूमे खातिर। तो हमनी आ गइनी सन एके बेर कैफे में जाके सबसे पहले जूता उता खोल देनी सन। ओकरा बाद हमनी घुस गइनी सन भीतर घुसला के बाद माहौल देख सकतार लगन के ऐसन बाटे, बहुत ज्यादा भीड़ बाटे। तो हमनी केहू कह के मने पी उ के खाओ के हमनी निकल गइनी सन बाहर आके देखतानी सन बहुत ज्यादा नाच उच होत रहल। देखनी तो बंद हो गइल बा। तो पुराना दोस्त कुछ भेटा गइल सन पुराना स्कूल में के। तो अभी बाहर पढ़तार लोग कनिए ब्लॉग आईडी बनावल सन। तो कनिए जाके चैनल के सब्सक्राइब कर दिया लगन। तो हमनी बैठ के चल देनी सन घर के खातिर। अगर वीडियो अच्छा लागल हो तो लाइक कमेंट कर दिया लगन।